त बेटा, ट्यूबलाइट ऐसे बनथे, अगर ये वाला उड़ाए रही, त एला निकाल के दूसर वाला क्लिप लगाना हेवय। त ये चोक बिगड़थे ना, त ये सब चीज ला चेंज करना रहिथे। हाँ। धीरे धीरे देखत जबे, तब बढ़िया अच्छा से मजा से सीख जबे। हाँ। मस्त मेहनत से काम कर, 2-4 दिन में सीख जबे, ठीक है बेटा? हाँ। एकदम परफेक्ट सीख जबे। हाँ। वो मन ला सिखोथे, मोला सिखोबे नहीं करे। मोला डब्बा पोछवाथे, 2 महीना हो गे। मोर चोक बन के तैयार हो गए हे, अब एला चेक करना है। ये दोनों कोई सिखोथे, मोला सिखो नहीं रा, गुरुजी ला बतात मैं। चुप है, चुप, चुप, हाँस मत, चुप। हाँसत हे बिना फालतू के। लट्टे पट में बनिस हवय, बहुत दिक्कत से बन गे, अब नी लागय, मोर ट्यूबलाइट के चोक बन गे। कहाँ हस भतीजा? हाँ काका, बता। मोर चोक बन के तैयार हो गए हे, अब एला चेक करना है। त राड लेके आ जावा तो कोई एक झी, राड लेके आ जावा। अबे ट्यूबलाइट के चोक बन गए, चेक करना है, जाना। हाँ। ए काका, राड। ले आज बेटा। ए काय बे? राड। अरे यार, महूँ कैसे अड़हा सन सवाल पूछ रहे, रॉड कहे बेचारा सर ले, जैसना समझ लिस ओसना लइस हे गा। पगला है साला भाई। ए तार ला चुबे त करंट मारथे, ए तार ला चुबे त नहीं मारे, अउ दुनों लेके तक छुबे त। हाय दादा, पूछे नहीं पा रही। पगला है साला भाई। एकरे नाम से कहिथों, कुछ भी करे से पहले पूछ लेना चाहिए कि कौन सा तार में करंट है, कौन सा तार में करंट नहीं है। का आज के बाद कछु भी करा तो ले पूछे बिना नहीं कछु करा, काबर मैं भुगतना आज भुगत डरे। हाँ, भतीजा, जाता है बेटा, ये बदी ट्यूबलाइट लेके आ। हाँ। ये दिनों कोई ला भेजथे, मोला भेजबे नहीं करेगा। आ ले काका ट्यूबलाइट। काका ट्यूब अउ लाइट। ए लाइट हे, वो ट्यूब हे। हाओ। मैं तोला का कहे हाँ, ट्यूबलाइट कहे, ट्यूबलाइट वो लंबा सन रथे, बिजली जेमा लगथे चौक मा। या का त लाइट अउ ट्यूबलाइट लाए फालतू। हाँ, काका ज्यादा मार दी। मैं पागल हो गए हाँ। कोई ले कहिबे त रॉड मंगाबे त सरिया लेके आथे, ट्यूबलाइट मंगाबे त ट्यूबलाइट ल धर के आथे। अब मैं काय करा? मोर चेला न पूरा अड़हा क अड़हा हे, समझ नहीं आते मैं काय करा। मोर रंग तोला का टेंशन गुरुजी? मैं थवा, मैं थवा, तोला का चाहिए तेला बता बस। एन तो सब अड़हा कुछु कुछु नहीं जाना। हाँ बेटा, तई मोर लाज ला रखबे यार, ये मन देखना का का लाथे, ट्यूबलाइट लाथे, ये राड ला लेके आथे। जा बेटा, तई मोर लाज ला रख यार, ये सब चीज रेडी हो गए, बस ट्यूबलाइट चाहिए। अब ट्यूबलाइट में डंडा बिजली जा लेके आना बेटा। हाँ, हाँ। काला? हाँ काका, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। ए ले काका, डंडा बिजली। वाह, डंडा बिजली। हाँ। वाह बेटा, महान काम करे, मोर दिल ना आज ना पूरी तरह से खुश हो गए। मैं ना का कहा बेटा, अब मैं पूरी तरह से खुश हो गए। हाँ बेटा, महान काम करे यार तुमन, मोर दिल खुश हो गए आज। तुमन रॉड मंगाए हा तो रॉड लाए हा, बिजली डंडा मंगाए, बिजली डंडा लाए हा, ट्यूबलाइट मंगाए, ट्यूबलाइट लाए हवा। मोर दिल खुश हो गए हा, तुमन लाइफ में बहुत ही तरक्की करा। तुमन ला अवार्ड दहा, त लाइन में खड़ा हो जाओ बेटा, तुमन ला मैं अवार्ड दहा। हाँ, त बेटा तुमन ला एक नंबर अवार्ड दहा, तुमन मस्त काम करत हा, लाइफ में एकदम मस्त तरक्की कर हा तुमन, तुमन महान काम करे हा, आज एक नंबर वाला काम करे हवा। ट्यूबलाइट मंगाए, ट्यूबलाइट लाए हवा, बिजली डंडा, मतलब मोर दिल आज ना खुश हो गए हे, समझे ना? मैं तुमन ला आज अवार्ड दहा। त बेटा, आज मैं तुमन ला अवार्ड दहा। हाँ गुरुजी, हाँ। ये तुमन के अवार्ड है। संगवारी मन ला जय जोहार, जय सतनाम। आज के हमन के वीडियो आप मन ला अच्छा लगे होही, अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक करा और चैनल ला सब्सक्राइब करना मत भूलहा, जेकर से आप मन ला अच्छा से अच्छा वीडियो आही, जेकर से नोटिफिकेशन आप ला मिलते रही। संगवारी मन ला जय जोहार। उम्मीद है कि आज के हमन के वीडियो आप मन ला अच्छा लगे होही। अच्छा लगे होही त चैनल ला सब्सक्राइब करके रखा और बेल आइकन ला जरूर दबाहा। अगर वीडियो अच्छा लगे हो त लाइक करा, शेयर करा और चैनल ला सब्सक्राइब करा। भाई मन सब्सक्राइब करा, सब्सक्राइब करे में कोई पैसा वैसा नहीं लगाए। त नीचे मा लाल कलर के बटन है, ओला दबा दहो, बगल मा बड़े घंटा होही, ओला दबा दहा, जेकर से आप मन ला रोज नोटिफिकेशन वीडियो मिलते रही।